जय जिनेंद्र, पधारो सा रसोई में, आपरो स्वागत है। आज मूं बनाई है मम्मी जी री नाश्ता री जो रेसिपी है, समी फिना रोटी। अने आज के मूं आटो मोरेन राख्यो तो, तो आपण नॉर्मल जो रोटी रो आटो है वही लीधो। थोड़ी कसूरी मेथी और थोड़ो जीरावन। जीरावन एमपी गया तो वटे जीरावन मले। जीरावन सहीजे तो स्किप पण कर हको। वन्ने बदली थारे जो पण मसालो घालना तो घाल हको। कसूरी मेथी स्किप करनी तो वा पण नी ले हको। वन्ने बदली तो घणा हारा धनिया रा पत्ता कट करीन घाल हको। अन रोटी रो जो लोईयो है थोड़ो आपो जो नॉर्मल रोटी है वनती थोड़ो सो मोटो लेनो है, जको अपने थोड़ी सी जाड़ी बनावनी है और अनमें मसालो भरनो जको वो थोड़ो सो, जतरो अपन नानकी रोटी बनाओ वनती थोड़ो लोईयो मोटो लेनो। अबे अनने में आपो तेल घालोला, तो सहीजे तो घी पण मेल्ट करीन ले हको। हैंग जगह तेल स्प्रेड करीन लोला, फैलावीन लोला, वन्ने ऊपर आपो मरसो री पाउडर, हींग री पाउडर थोड़ी चिपटी, एक चिपटी मरसो री पाउडर, एक चिपटी हींग री पाउडर, थोड़ी एक चिपटी धना री पाउडर घालनी है। वन्ने केरी जीरो घाल्यो एक चिपटी, तो जीरो स्किप पण कर हको, पर जीरा ती अच्छी टेस्ट आवे जको। और वो जीरावन रो जो मसालो वो घाल्यो है और कसूरी मेथी घाली है। जीरावन रे बदली तो पेरी पेरी मसालो पण घाल हको। अनमें सहीजे तो छोटा छोटा चॉप कीधो रा प्याज पण घाल हको, कांदा। अबे हैंग जगह फैलावेन लेनो और अन्नी अपने चौकोन बनावनो, यू हैंग जगह ती फोल्ड करनो और चौकोन बनावे लेनो। मम्मी जी घणी वखत हवेला नाश्ता ने वनो पहला तीस बनावे। तो अनमें थोड़ो इन्वेंशन करेन मूं जीरावन और अपोरा कसूरी मेथी घाली है। अबे आपो वनमें ऊपर हुको आटो घालेन यू रे यू रोटी बेलनी है। मतलब वनने शेप नी देना, पर चौकोन ही बनावनी है। तो आ रोटी बच्चों रे टिफिन में दे हको, हवेला नाश्ता न बनाव हको, रात्रे रे जिम्मा न बनाव हको। सहीजे पहला सब्जी नी बनावनी, नुस्ती रोटी बनावनी, तो आ रोटी एकदम बेस्ट ऑप्शन है थारे वास्ते। अबे हैंग जगह पर वेलिन तैयार वई गयो, आ रोटी घणी नी बेलनी है। आपो जो नॉर्मल रोटी है वनती थोड़ी सी मोटी बेलनी है और स्क्वेयर ही राखनो आपो रे। तवा ने थोड़ो तेल लगा रेन तवो गरम करवान मूं राख्यो तो। अबे आपो आ रोटी है हैंगो ती मोटा आंच माथे हेकनी है, मतलब धीमी नी सहीजे आपो री आंच, मोटा माथे सेको तो रोटी कड़क नी बनती। यूं करेन मूं बीजी पण रोटी हाथी की बनाव री हूँ। तो ऊपर ती आपो रे तेल घी जो पण थोरे सहीजे वो नोकेन अपन अच्छा ती वा हेकेन लेनी है बेई साइड ती। और मोटा आंच माथे सेकनी है, घणा कैंची ती अपने वन्ने एक सरीको एक हलावतो रहनो है, नी तो साइड में की कने आ फूगी रोटी तो साइड री की जो किनारो कच्ची रहे, जको अपने पलटी करे करे नी साइड में दबावतो दबावतो हेकनो, तो हैंग जो रोटी अच्छा ती हेकेन रेडी वे। और घणा देर राखो तो रोटी कड़क वे तवा माथे। जको जो आंच है वो मोटी कीधी है मूं, फटाफट करेन अपने हेकेन लेनी है। साइड में दबावतो दबावतो हेकनी है। जो वसमेलो फुगियो रो पार्ट है वो तो हेकीजे, पर साइड री जो कॉर्नर्स है वे हेकीजता कोनी, कच्चा रे जको। यू अन हिसाब ती अपने रोटी बनावीन तैयार वी है। अपोरी साइड ती हेकेन पण तैयार वी है। अबे बीजो साइड पण हेकेन लोला और रोटी बनीन तैयार वी। एकदम इजी रेसिपी है, नाश्ता न आपो कदी पण बनाव हको, जिम्मान पण बनाव हको और होसका रा जिम्मा, रात्रा रे जिम्मान पण बनाव हको। घणी वखत बच्चों ने सब्जी नी भावती तो आ रोटी तो बनावीन दे हको। घणी अच्छी लागे, टेस्टी लागे। थाने केरी लागी आ रेसिपी कमेंट करेन जरूर कहीजो। और यूं ज अलग अलग रेसिपी वास्ते देखता रहीजो पधारो सा रसोई। अबे अन्ने पण यूं हैंग जगह दबावतो हेकनो है, तो सहीजे तो अपर वो लकड़ा रो दबावा वारो जो थेपला आपो हेको वो पण ले हको। पर मूं कैंची लीधी है हेकवान मने अच्छो पड़े, नी तो अबोरे हाथ घणी वखत रोटी लेतो न हाथ भरे जको। अब आ पण रोटी बनेन तैयार वी है। अच्छा ती हैंग साइड देख हको थो पण, अच्छा ती हैंग साइड हेकनी है। और गर्मा गर्म सर्व करजो, चाय हाथी पण अच्छी लागे, कॉफी हाथी, दूध हाथी, कन हाथी, चटनी हाथी, अचार हाथी, कन्या हाथी पण खा हको। अन यू तीन पदर सूटे, एकदम सॉफ्ट बनेन तैयार वे। मलो। चैनल माथे नवा हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करजो और अगला रेसिपी वास्ते देखता रहीजो पधारो सा रसोई। जठो तक आवजो।